नमस्कार, मु बरखा आज आपण आम चैनल स्वागत करुच्ची। आज आम आलोचना करबा एउडी हबार कारण कौन, तापई कि कौन सब प्रिवेंटिव मेजर्स अच्छी एवं केउ सब जिनस आमे अवॉइड करबा दरकार। किंतु एबे जके जदि आपण आम चैनल को सब्सक्राइब करना आंती ताहले सब्सक्राइब करनियंतु भूलिबेनी। बेल बटन क्लिक करिया को बेल बटन क्लिक कले आपण नोटिफिकेशन पाई परिबे आमर अपकमिंग वीडियोस रा। एवं आपन को जदि आम वीडियोस पसंद आछि ताहले लाइक कमेंट और शेयर करिया को भूलिबेनी। ता सहित आपण हमकु फेसबुक, इंस्टाग्राम और ट्विटर रे फॉलो मध्य करंतु। तो चलंतु जानिबा एउडी हबार कारण कौन। तो प्रथम जिनस होची, जदि आपण अधिका कोल्ड ड्रिंक्स, सोडा एही प्रकार पानीय जिनस पीबे ताहले आपनकर एउडी होइथाय। द्वितीय जिनस, जदि आपनका स्वास्थ्य खराब अछि ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। तृतीय जिनस, आपनकर जदि पेटरे कौनसी प्रकार असुविधा अछि किंबा पेट जनित कौनसी प्रकार समस्या रहउची ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। चतुर्थ जिनस होची, जदि आपनका कौनसी प्रकार खाद्य को आपण टॉलरेट करि परनांती किंबा सेथुरु आपनका एलर्जी होची ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। षष्ठ जिनस होची, जदि आपण आर्टिफिशियल कौनसी प्रकार खाद्य खाउचंती जेपरि आर्टिफिशियल स्वीटनर जेमती चीनी रो अलग रूप को आमे कहि परिबा फ्री सुगर, एगुडा जो आपण खाइबे ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। षष्ठ जिनस होची, जदि आपनकर कोष्ठकाठिन्य होईची ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। शेष जिनस, आपनकर जदि अधिका कौनसी प्रकार मेडिसिन खाइबे ताहले मध्य आपनकर एउडी होइथाय। तो एबे हमें जानिबा कि जदि हमर एउडी होईची ताहले तापई कि कौन सब प्रिवेंटिव मेजर्स नबा दरकार। तो प्रथम प्रिवेंटिव मेजर होची, सबु बेले खाद्य खाइला बेले आपण आराम से चोबाई चोबाई खाइबे एवं धीरे धीरे खाइबे। ता सहित अल्प अल्प करके पानी पीबे, हेले आपनकर डाइजेशन ठीक होइथाय। द्वितीय जिनस होची, जदि आपनकर अधिका एउडी होची ताहले आपण 3टा खाद्य मील टाकू आपण 6टा कि 7टा मील ले डिवाइड कर देबे, हेले आपनकर पेट उपरे बेसी प्रभाव पड़न एवं आपनकर डाइजेशन ठीक होइथाय। तृतीय जिनस, सबु बेले चेष्टा करिवे आपण एक्सरसाइज करिया पई। एक्सरसाइज कले आपनक शरीर रे डाइजेशन ठीक होइथाय एवं आपनक शरीर रे जो गैस थाए सेटा धीरे धीरे करके विभिन्न स्थान रो बाहरी जाई थाए। चतुर्थ जिनस, आपण सबु बेले पेट जनित एक्सरसाइज करंतु, हेले आपनकर गैस जो थिबो सेटा पाड़ रूप रे बाहरी जाई थाए एवं आपण सुस्थ रहि थांती। पंचम जिनस, जदि आपनक पेट फुलुची गैस रे ताहले पेट उपरे गरम सेक दियंतु, हेले आपनक पेट रे जो गैस थिबो सी बाहरी जीवो। षष्ठ जिनस होची, सबु बेले आपण निश्वास नेला को गोटे डीप ब्रीथ नेबे तापरे ताको ब्रीथ आउट करिवे। सप्तम जिनस, सबु बेले आपण ठीक समय रे एवं ठीक पोस्चर रे बसिके पानी पीबे, ठिया होई कि केबे हेले पानी पीबे नाही। अष्टम जिनस, आपण ठीक ऑर्डर रे खाइबे। ऑर्डर रे माने आपण जेमिति भी हेले 9टा रु 9:30 भितरे आपणक जलखिया खाइबे, 1 रु 1:30 भितरे आपणकर दीपर खाद्य खाइबे एवं 7टा सुधा आपणकर राति खाद्य खाइदेबे, हेले आपणकर डाइजेशन ठीक रहइबो एवं आपणकर एउडी होई न थाए। शेष जिनस होची, आपण खाद्य खाइला परे तुरंत सोइबे नाही। तुरंत सोइले डाइजेशन ठीक होई न थाए एवं आपणकर पित्ता एउडी होई थाए। सेति पई आपण वज्रासन ने बसिबे, हेले आपणकर डाइजेशन ठीक होइबो। तो एबे हमें जानिबा कि एउडी होइथिबा समय रे आमे केउ सब कार्य न करिबा दरकार। प्रथम कार्य होची, केबे भी हेले तेलिया खाद्य खाइबेनी, बाहर खाद्य खाइबेनी, फास्ट फूड खाइबेनी, हेले आपणकर एउडी हबनी एवं आपण सुस्थ रहिबे। द्वितीय जिनस, एउडी होइतिबा समय रे आपण फाइबरस फूड जेपरि तरबुज, काकुड़ी, टमाटो,
गाजर यही प्रकार खाद्य खाइबेनी। यही प्रकार खाद्य खाइले आपणकर अधिका एउड़ी होता है एवं आपण शरीर असुस्थ होता है। तृतीय जिनस होची एही समय रे आपण क्षीर जातीय खाद्य खाइबे नाही, हेले आपण सुस्थ रहिबे। तापर जिनस होची जेतेबेले आपण पेट गैस रो फुली जाउची, चेष्टा करिवे आपण ताको एउड़ी बाटरे नले पाड़ बाटरे बाहर करिया को, ताको पेट भितरे चिपिकी रखिबे नाही। पंचम जिनस एही समय रे केबे भी हेले च्युइंगम चोबाइबे नाही। एही समय रे च्युइंगम चोबाइले आपन शरीर को अधिका पवन जाई थाए एवं आपन शरीर फुली जाई थाए। षष्ठ और शेष जिनस पित्ता एउड़ी होतिबो सेही समय रे केबे भी हेले आपण सिगरेट टाणिबे नाही। सिगरेट टाणिले आपन स्वास्थ्य उपरे बहुत खराब प्रभाव पड़ी थाए एवं आपण असुस्थ होई थांती। तो आज आमे जानिले कि एउड़ी होउथिबा समय रे आमे केउं सब कार्य न करिबा दरकार, एउड़ी हबार कारण कौन एवं तापे कि कौन सब प्रिवेंटिव मेजर्स रही। तो आज एतिकी आपण सहित पुणे देखा हबो, किंतु एबे जाके जदि आपण आम चैनल को सब्सक्राइब करना हंती ताहले करि नियंतु। भूलिबेनी बेल बटन क्लिक करिया को। बेल बटन क्लिक कले आपण नोटिफिकेशन पाई परिबे आमर अपकमिंग वीडियोज रा। एवं आपण को जदि आम वीडियोस पसंद आछि ताहले लाइक कमेंट और शेयर करिया को भूलिबेनी। ता सहित आपण हमको फेसबुक, इंस्टाग्राम और ट्विटर रे फॉलो मध्य करंतु। तो आज पे एतिकी रहुची। नमस्कार।